महसूस दिल ने जो भी किया है। Wow, what a view! और बता। मोला साड़ी बर वैसा है, देखा था, करिया साड़ी। हाँ, तो जय जोहार संगवारी हो, मोर चैनल में आप मन का स्वागत है। तो अभी हमन आए हन दमाली का डैम में, काफ़ी खूबसूरत लगत है। और काफ़ी दिन से मतलब मोर वाइफ के साथ कोई अच्छा रील्स नहीं बनाए रहे हन, तो आज यहाँ रील्स बनाए आए हन। अच्छा, ये वाला सीन में तो एक नंबर है। थोड़ा सा अभी धूप है तो लाइट थोड़ा सॉफ्ट होएगा। और आँखों पर तुम्हारी अक्सर गजल सुनाते। ब्लैक में देखना हो इसे ओकर कंपेयर में। तुम्हारे सारे मौसम। काम में गलत रहता। घर में तो फोकस करो। कैमरामैन फोकस करो। हमारी मॉडल, अरे अजय नहीं, रेडी थोड़े कैसे, एक दो तीन, आग। चल। ठीक है दे। हाँ, तो संगवारी हो, हमला ये बहुत अच्छा, हमला ये मॉडल मिलिस हे। हराम कितना। डाल दे, डाल दे, डाल दे। गाली देती है। चल, चल। का हो गइस? अच्छा, तो ढेर जान। हाँ, हिम्मत पाइन है ना जे। का बोलना है, बोला। बोल। कैमरा चालू। कैमरा चालू है तो बंद हो जाए। खत्म। हाँ। अरे, लकड़ी में तो। हाँ, लकड़ी। ले जाती। लकड़ी में ले ले, चली, ते घरे नहीं है ना। संगवारी हो, हमन यहाँ अभी शूट करे आए हैं। और ये मैडम अभी लकड़ी देखते, लकड़ी लोरे ऐसे। और ऐसे ही खाली टाइम में अगर ये लकड़ी लोरे ले कहब ना, तो जा ही नहीं है। सच तो बहुत जरूरी है। हाँ। आँखों पर तुम्हारी। ये हमारा कैमरामैन, फोकस करो। कहाँ जाए? ये जगह थी इसकी? हाँ, बन जाई। ठीक है, बन जाए। नहीं, जैसे, मतलब जैसे राउंड घूमे के लिए मिले। राइट। पैसा वैसा नहीं है, मोबाइल है इधर। तो क्या छोड़ दे? अरे हो गिस, खा लेते हो, मना आती थे। देख ले ना तो। ये तो 17,000 का नहीं। नहीं पाऊँ बाबा, मैं तो गरीब हो जाऊँ तरीके से। What a view! चलो आओ, थंबनेल के लिए एक फ्रेम में आ जाते थोड़ा। इतना में तो आ जाए अच्छे से। वो, ये। हाँ, होइस भाई, चला गया। लेकिन what a view यार। अरे नहीं यार, रात होत हे, हमर ये अपने बिगड़ी। रेडी कर लेती। का चीज बा? इंस्टा में डाले बा, मोर बा। फोटो कहते हैं, फोटो। फोटो तो, अरे फोटो तो खिंचा जाही यार, जरा आती है। फोटो खिंचा जाही। हाँ, तो ये भी रे ना। ठीक है, ये जा। कई दिन के बाद तो साड़ी पहने हूँ। ये जा ठीक है रे, ये जगह रे, यहाँ तो। मत थपट में ना, देख ले। यार, बहुत गिम्बल कंपन करथे, कंपन। पता नहीं, नहीं, ओला हिलाबे, चालू रही ना, तो ऑटोमेटिक बंद हो जाए। का चीज में रखे हैं? ये तो पर्स में। अंदर तो है ना? हाँ? नहीं, हाँ, पर्स है ना। पर्स कहाँ जाके? बैग के अंदर? बैग के अंदर नहीं है, गाड़ी ऊपर मढ़ाल है। जैसे देर के चल जाती तो का? बैग के अंदर काहे नहीं डाले हस? तमे कहीं यही भी तो बना। चल, चल, चल। कैसे? समझ नहीं पाते। हाँ। इतना अच्छा सीन, इतना अच्छा लोकेशन और पानी दे। ये गू खो जाते हैं एक बेर में। इतना अच्छा सीन लोकेशन हमन खोजे नहीं, सीन में गू खो जाते हैं, कुछ नहीं दी। तो संगवारी हो, दू ठे रील बनाए दे हूँ और अपने रील्स ला 1 घंटा ले देखत हे। अरे कमेंट देखत हे। कमेंट नहीं। पिछला मतलब 1 घंटा से देखत हूँ, अपने रील ला बार बार, बार बार देखत हे। सबका आदत है, लेकिन तोला मैं देखत हूँ तो जिताए दे, अपने चाप ला कोई कैसे देख सकत हे, वो भी 1 घंटा लगातार। और 1 घंटा का अभी पूरा रात, जब तक नींद नहीं आई तब तक अपने वीडियो ला देखी।